होरमारिन जय यीशु, यीशु सहाय, जय मसीह की। बाइबल पाठ मेनोत 15 मार्च 2026 और इन्ना खरवास ता चौथा एतवार हिके। कुछ कठिन बक्खी हिंदी अनुवाद अन्ती एन्ने रई। भेज रहा हूँ, तैया लगदन। चुनना, चाजना। चुना हूँ, उसे कहते हैं चज्जका रअदन। अभिषिक्त, नलबियस, नलबकस। रंग रूप, रंग रुआब। लंबा कद, मेच्छा कया भुजा। सबसे छोटा, ओर्मर ती सन्नी टुनियस। भेड़, मेढ़ो। उसे बुला लाओ, आसिन एड़आ ओन्द्रआ। सुडौल, फौजका। अभिषेक किया, इसुंग टूड़ियस। सामुएल गही मुन्ता चिट्ठी ती मुन्ता वाचना। मूली 16, खंडा 1, 6 ती 7 अरा 10 ती 13 गूटी। उर्बस सामुएलसिन आनियस, नीन सिंग नू इसुंग निंदआ की ओन्द्रआ। एन निंगन बैतुलम पद्दन ता यस्सेस गुसन तैया लगदन। एन आस गही ओन्टे तंगदासिन चज्जका रअदन औंगे। यस्से तंगदा बगर सामुएल्स गही मुन्दवारे बरचर, खने सामुएल्स एलियाबसिन ईरियस की सोचआ हेलरस, मानिम ईसिम धर्मेस गही नलबकस तलदस। मुन्दा धर्मेस सामुएलसिन आनियस, नीन आस गही रंग रुआब अरा मेच्छा कया भुजन अमा एरा। एन अदिन मल बेद्ददन। उर्बस आलर बेसे सोच विचार मल नन्दस। आलर गा बहरी ता रंग रुआपन ईरनर, मुन्दा धर्मेस जियन ईरदस। यस्सेस सत्ते गोटंग तंगदा बगारिन सामुएल्स मुन्दवारे ओन्द्रस, खने सामुएल्स यस्सेसिन आनियस, उर्बस ईर मधे ती नेकन हूँ मल्ला चज्जका। आस यस्सेसिन आनियस, इन्दम निंगदा बगर रअनर दरा? यस्सेस आना किर्ताचस, ओर्मर ती सन्नी टुनियस इसन मलकस, आस मेढ़ो खापा लगदस। खने सामुएल्स यस्सेसिन आनियस, आसिन एड़अर ओन्द्रआ। आस गही अरगी बरना गूटी नाम मंडी ओना गे मल ओक्कोत। औंगे यस्सेस आसिन एड ओन्द्रताचस। कुक्कुस गही रंग गुलाबी, आस गही ख़न्न सोभना, अरा कया भुजंग फबजका रहचा। धर्मेस सामुएलसिन आनियस, चोआ, ईसिनिम इसुंग नलबा। ईस आसिम तलदस। सामुएल्स सींग ता इसुंगन ख़ेक्खा नू एलखस, अरा आसिन तंग ददा बगर मुन्दवारे इसुंग टूड़ियस। धर्मेस गही बोल ता दाऊदस मइय्याँ छायचा केरा, अरा अउला तिम आस गनिम रहचा। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदम धर्मे। एन्ता बाचना ता कुछ अनुवाद एन्ने रई। होने के नाते मनना चड्डे। ज्योति, बिल्ली। धार्मिकता, माने। पता लगाने के लिए, फड़िया गे। प्रयास करना या लगे रहना, अदिन बअदत चिहुट नन्ना। व्यर्थ के काम, एन्दआ नलख। आलोकित कर देंगे, दहदर ननुस चिओस। एफेसियर गे संत पौलुस गही चिट्ठी ती एन्ता बाचना। मूली 5, खंडा 8 ती 14 गूटी। नीम ऊखा नू रहचकर। अक्कु उर्बस गही चेलर मन्ना चड्डे बिल्ली मंजकर केरकर। औंगे बिल्ली गही ख़द्दर लेखा चलरआ। एकसन बिल्ली रई, असन बरने बरन गही दौ माने एरा सत्ते कुन्दरई औंगे। उर्बस गे इन्द्रा इन्द्रा दौ लग्गी, अदिन फड़िया गे नीम चिहुट ननके। ऊखा गही ईन्दआ नलख गुट्ठी ती गेच्छम रअके। बचकन अबड़न उघार ननके चिके। एका नलखन आर नूखुर नूखुर नन्नर, अदी गही पैत नू कछनखरआ गे हूँ लज्जे लग्गी। बिल्ली इबड़ा उर्मी गही मलदौन उघार ननी। इबड़ा गही मानी रूपेन उघार ननी चिई। बिल्ली इन्द्रन उघार ननी, आद तानिम बिल्ली मनी काली। औंगे आइनिका रई। ख़न्दरआ ती इजरआ, केचकन ती उज्जा चोआ, एरा ख्रेस्तास निमन दहदर ननुस चुउस। ईद उर्बस गही कत्था तली। नैन बअदम धर्मे। दौ तिंका ही कुछ हिंदी अनुवाद एन्ने रई। जन्म से अंधा, कुन्दरका ती अंधरस। माता पिता, तंग्यो तम्बा। सामर्थ्य, सवंग। दिन पूरा होना, उल्ला खेपना। थूका, तुप्पियस। अर्थ, मेंजा। भीख मांगना, तेम्बना। विश्राम करना, ख़न्न ईखना। चमत्कार या आश्चर्य कर्म, अजगुत नलख। भला बुरा कहना, सत्य सिहड़ा आनना। पृथक्करण या पृथक्करण नेवई, और न्याय को भी हम लोग नेवई बोलते हैं। संत जोहन्स गही टूड़का लेखा दौ तिंका। मूली 9 खंडा 1 ती 41 गूटी। डहरे नू कानुम कानुम जीसुस उरुत आलासिन ईरियस, आस कुन्दरका तिम अंधरा रहचस। आस गही चेलर आसिन मेंजर, उर्बायो, ने पाप नंजका रहचर, ईस का ईस गही तंग्यो तम्बा, ईगे आस अंधरा कुन्दरस? जीसुस आना किर्ताचस। ईस हूँ पाप मल्ला नंजका, ईस गही तंग्यो तम्बा हूँ मला। ईस अंधरा कुन्दरस, एकाती ईस गही कोड़े मन्ना नू धर्मेस गही सवंग एथरआ नीकअन। ने एंगन तैया, आस गही नलखन नना गे उल्ला खेपना ती मुन्दिम पूरा बअना रई। माखा मना लगी, एका बारी ने हूँ नलख नना पुल्ली। एन एका गूटी ख़ेख़ेल नू, आ गूटी ख़ेख़ेल गही बिल्ली तेलदन। एन्ने बअनुम आस तुप्पियस, तुपका ती ख़ज्जन सनचस, एरा आ ख़ज्जन अंधरस गही ख़न्न नू लगाबाचस की एन्ने आनियस। कला, सिलोवाम ता डोभा नू एमके। सिलोवाम गही मेंजा तली तइका। आ आलस केरस अरा एमचस, अरा अस्तेक ख़न्न ईरनुम किर्रियस। आस गही हेद्देन्तर आसिन टिम्बनुम एरा लगियर, अरा आनियर। ओक्कर तेम्बा लगियस ईस आसिम मलकस दरा? जोक आलर बाचर, हाँ, ईस आसिम तलदस। जोक्कर बाचर, मला, ईस आस बेसे एकअम नन्नस तलदस नेकउन। आस तानिम आनियस, एन आसिम तलदन। ख़ने आलर मेंजर, होले अन्ते नीन एकासे एरा हेलरकय? आस आना किर्ताचस। एका आलासिन जीसु बअनर, आस ख़ज्जन संचस, अरा एंग्है ख़न्न नू लगा बाचस की आनियस, सिलियोम कला अरा एमके। एन केरकन की एमचका ख़ोख़ा एरा हेलरकन। आर आसिन आनियर, आस एकसन रअदस? आस बाचस, एन बलदन। मुन्द नू अंदरा रहचका आ आलासिन आलर फरीसियर गुसन होच्चर केरर। एका उल्ला जीसुस ख़ज्जन सनअर आस गही ख़न्नन कोड़े नंजका रहचस, आ उल्ला ख़न्न एख़ना उल्ला रहचा। फरीसियर हूँ आसिन मेना हेलरर, एकासे एरा हेलरकय? आस आरिन आनियस, आस एंग्है ख़न्न नू ख़ज्ज लगा बाचस, अन्ती ले एन एमचकन अरा अक्कुन एन एरा लगदन। ख़ने जोक फरीसियर आनियर, आ आलस धर्मेस तरती मल्ला बरचका, आस ख़न्न एख़ना उल्लन मल मंदस औंगे। जोक आलर आनियर, पापी आलस एन्ने अजगुत नलख एकासे नना ओंगदस दरा? एन्नेम आर गही मतर मल जुमरा। आर फिन अंदरासिन मेंजर, एका आलस निंग्है ख़न्नन कोड़े नंजस, आस गही पैत नू नीन एन्देर बअदय? आस आना किर्ताचस, आस नबी तलदस। आस अंदरा रहचस, अरा अक्कुन एरा ओंगदस, इदिन यहूदियर पतअम पोल्ला लगियर। औंगे आर आस गही अयंग बंगन एड्डर अरा मेंजर, ईस निंगदस तलदस तरा? ईस गही पैत नू बअदर, ईस अंदरा कुन्दरका रहचस। होले ईस एकासे एरा हेलरस? आस गही तंग्यो तम्बा आना किर्ताचर। एम अख़दम, ईस एम्है ख़द्दस तलदस, अरा ईस अंधरा कुन्दरस। मुदा अक्कु ईस एकासे एरा ओंगदस, अदिन एम बलदम। ईस गही ख़न्नन ने कोड़े नंजा, अदिन हूँ बलदम। ईस गा सेयान मंजस केरस, ईसे नीम मेना नी। ईस तंग्है कत्थन तानिम तेंगोस चिओस। आस गही तंग्यो तम्बा यहूदियर ती एल्चा लगियर औंगे एन्ने बाचर, नीकइम जीसुसिन मसीह मेनोर होले आरिन बिनती एड़पा ती ओथरआ चिआ गे यहूदियर ओन मतर मंजका रहचर। औंगेम आस गही तंग्यो तम्बा आनियर, ईस सेयान तलदस, ईसे नीम मेना ही। मुन्द नू अंदरा रहचस आ आलासिन आर फिर एड उन्दरताचर, अरा आसिन किरिया मोख़ताचर की आनियर, आ आलस पापी तलदस, इदिन एम अख़दम। आस आना किर्ताचस। आस पापी तलदस का मला अदिन एन बलदन। एन ओन्टे कत्था गा अख़दन। एन अंधरा रहचकन अरा अक्कु एरा ओंगदन। एन गा इवंदम अख़दन। अन्नु हूँ आर आसिन फिन मेंजर, आस निंगा गे एन्देर नंजस? आस निंग्है ख़न्नन एकासे कोड़े नंजस? आस आनियस, एन गा निमन तिंकन नेहल, पहें नीम मल मेंजकर। अक्कु फिन एन्देर गे मेना बेद्ददर? नीम हूँ आस गही चेलर मना बेद्ददर दरा? आर आसिन सत्य सिढ़ा आना हेलरर, नीमिम आस गही चेला मना, एम गा मूसस गही चेला तलदम। धर्मेस मूसस गने कछनखरस, इदिन एम अख़दम। मुन्दा आ आलस एकसतस तलदस, अदिन एम बलदम। आस आरिन आना किर्ताचस। ईद गा अजगुत कत्था तली। आस एकसतस तलदस, अदिन हूँ नीम बलदर, अन्नु हूँ आस एंग्है ख़न्नन चलख़स। धर्मेस पापिर गही कत्थन मल मेन्दस, इदिन नाम अख़दत। आस गा धर्मी तलनर, अरा आस गही मनिन पूरा नन्नर, आर गही कत्थन मेन्दस। एकअम उड़तस कुन्दुरका तिम अंधरस गे ख़न्न चिच्चस, इन्ने गा जन्मो मल्ला मेन्द्रका। आ आलस धर्मेस तरती मल बरचका होले आस एन्देर हूँ नना पोल्लोस पहें। आर आसिन आनियर, नीन गा पुरकस पाप नुम कुन्दुरका रहचकय, नीन एमन सिखाबओय। अन्ती आर आसिन बहरी ओथरर चिच्चर। फरीसिर आसिन बहरी ओथरर चिच्चर, इदिन जीसुस मेंजस, अरा आसिन ख़क्खियस ख़ने आनियस, एन्देर नीन आल ख़द्दासिन पत्तआदय? आस आना किर्ताचस, उर्बायो, आस एका ओर्तस तेलदस? इदिन एंगन तेंगा जआ होले एन आसिन पत्तओन। जीसुस आना किर्ताचस, नीन आसिन ईरका रअदय, आस गा निंग्है संगे कछनखरआ लगदस। आस हुमकुरिया मन्नुम बाचस, उर्बायो, एन पत्तआदन। जीसुस आनियस, एन नेवई गे ई ख़ेख़ेल नू बरचकन, एकाते अंधरर एरनर नेकअन, अरा एरनर आर अंधरा मन्नर कानर नेकअन। एका फरीसिर आस संगे रहचर इदिन मेंजर की बाचर, एम अंधरा तेलदम दरा? जीसुस आरिन आनियस, नीम अंधरा रहचका होले निमा गे पाप मल लग्गो पहें, मुन्दा नीम गा बअदर एम एरदम, औंगे निंग्है पाप लइक्केम रई। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंगका तली। ओहमा निंगा गे हे ख्रिस्त आयो। और ओंगोन होरमारिन जय यीशु। और कुछ आलर बअनर का मेन्ते मेन्ते इदी भाषा चेंज मनी कई, तो अइय्या सेटिंग नू कालर की लैंग्वेज नू ऑटो नन्ना रई, हिंदी नन्ना रई, होले एन्नेम मेंदरो, अदरवाइज USA वाले लैंग्वेज नू ईद कन्वर्ट मनी की मेंदरी, तो इदिन कटिक ध्यान चिओत।